बात पूरा सुनिए। अभी देखो आम बगीचा के पेड़ के और के आम हमनी अभी देखो बात के पूरा सुनिए, बात पूरा बताई। दिन भर बगीचा में रह नहीं जा, मौसम काफ़ी बदलल बा। अभी देखो मजा ले तो पेड़ का सुंदर मजा ले लो शहर में। देखो हवा मौसम चारों ओर बदल गई बा। देखो मजा लेता ना, आम खैल स जामुन खैल स बगीचा में दिन भर रहेला। अबे के घरे ले जाए बकरी खाई गाड़ियों देला बहुत खराब खराब। देखो इतना खुश बा कि हम वीडियो बनता। देखो एकर नाम था नाम एक अंकित। ऐसा नाम पूछो नाम का है नाम ताक है ने ताक अमनदीप एकर नाम है। छोट बा लेकिन पेड़ पर बहुत तेज चढ़े। दिखा तो पेड़ पर चढ़ता भाई, पेड़ बा भाई चढ़ के चलेगा। पेड़ पर कहता ना चढ़ पाओ नहीं, बाकी चढ़ेला। चढ़ के देखा बाबू, चढ़ के देखा। वीडियो बनाता है मैं बोलना। वीडियो बनाता मजा लेता, कहता वीडियो बनाता। वीडियो तो बनते बा लेकिन बता यार कुछ मल आम टूर कर ले आज बगीचा का आम मल टूर कर ले मल बगीचा बा ना जितना बगीचा बा मल बगीचा का आम टूर कर ले बा खा के देखा है देबा। एकरी माई से कहब तबो ना डराई, एकरी बाबूजी से कहब तबो ना डराई। एकर इतना गाँव का कोयना ना पेड़ पर जौन महुआ चुएला ओके कोयना कहल जाला, जौन गोल गोल फर देखा इने निक मार। मौसम काफी सुंदर बा हमनी ओरी। देखा बारिश पड़ी अब चारों तरफ का मौसम घेरल बा। वीडियो बनता नाची कहता हम वीडियो वायरल होके के चाहे वीडियो